बोले, बाबूजी, घणो तो मारो माफ मांगियो जका, एड़ो फाड़ियो जका रो पोस्टमार्टम नी वे। माखियां नी खावे इने। नी मांगणो बाबूजी, मांगणो कितो के साईं इतना दीजिए जामे कुटुम समाय, यार मैं भी भूखो नहीं रहूं, साधु ने भूखो, इतो ही मांगणो, बाकी मने कोनी मांगणो बाबूजी। और भगवान पेला जी महाराज रो लाड करता करता बोले, पेलाद नहीं, तने मांगणो पड़ी, तने मारी कसम है मांग। होगन दिराई जण पेला जी महाराज मांगियो, बोले, बाबूजी, थे मारा बाप री मुक्ति कर दो। कियो, क्यों भाई, तने दुख घणो दियो ना, मुक्ति क्यों करावे? बोले, बाबूजी, जीवता दुख दियो तो मरिया पछे के हुक दयो, पाडो बण्यो राटे, मेलां में रोड़का दई, पण नींद मने को लेवण दे। थे कर दो मेरे बाप की मुक्ति, हूँ कर देऊँ लारे छोकले में नुक्ति। देसी घी मंगाऊँ बाड़मेर डेयरी को और पछे हगळा गाँव ने जिमाऊँ, तो इन बाळो निबेड़ो हटाऊँ। एड़ी भक्ति करी भगवान की। भक्त वत्सल भगवान की। बोलो महतो जी मोमिया जी महाराज की। वाह भाई वाह। कबीर कमाई आपणी जी, और कदी न निर्फल जात। 100 कोसां पीछे धरो तो मिले अगाड़ियां। कबीर कमाई आपणी। आपां 5 रुपया पुण्य में देवां, गौशाला में देवां, आ कमाई बेकार नी जाणी। मंदिर में दियोड़ा, गौशाला में दियोड़ा, बेन बेटी ने दियोड़ा, संतों ने दियोड़ा, ए पैसा बेकार नी जाणा। एक आपां ने मिलणा ही मिलणा साहब, ये अपने मूलधन की कमाई है। आपां आज दे दिया, देर भूलगा, लेकिन भगवान इने कई गुणा बढ़ार आपां ने नफो दे दे बिजनेस में, खेती में, बाड़ी में, परिवार में, सुख में, समृद्धि में, गाड़ी में, घोड़ा में, भगवान कठे कठे आपां ने पाछा दे, क्योंकि आपां दिया जण भगवान आपां ने पाछा दिया। 14 करोड़ नरसिंह मेहता लुटाया, जण भगवान कनूं चार गुणा भेळन 56 करोड़ को मायरो भर्यो। धन्ना भगत जी महाराज बीज संतां ने दियो, संतां रा दियोड़ा तूंबा खेत में बाया, और बे धनजी जाट, टोंक जिलो, निवाई तहसील, मांडल कस्बो, धुआंकलो गांव, तेतरवाळ जाति, हरसु जी पिता, रेवा बाई माता। धनजी रे घरे भगवान तूंबा मूं मोती निपजाया। आज गीतों में गावे कि धन्ना भगत री खेती, खेत में तो बाया तूंबा अर भगवान उगाया 1.25 लाख रा, 1.25 लाख रा मोती। तूंबा बाया और मोती उगा साहब, कितनी बड़ी बात है यार। आपां मूंग बावां ऊंट कंटाळो उगे, के हेलीकॉप्टर छांट दियो, थारे क्यों छांटियो, माराळो खेत ही कियो, क्योंकि जेड़ी नीति जेड़ी बरकती है साहब, हैं? ऊंट कंटाळा ही उगी, बस खेत रे बारे झटका मशीन लागोड़ी है, हैं? पछे क्योंकि हरि सब देख रियो साहब, बीरे घर में कतरणी है, वो सब रा अनुमान देख रियो कि आदमी कर्म केड़ा करे। हाँ, मन राजी कर लिया कि हमने ये काम किया, अब हमारे उजाड़ है न कोई बिगाड़ है, तो बारू रोक दियो तो कहीं नीचे ऊंदरा दड़ा कर दिया है, ठोगा। भगवान रे घर में साहब हर चीज पल पल को लेखो जोखो है। वो चित्रगुप्त रो काम एक ही है, खाली लेखो जो भगवान तणखा ही चीज री देवे, उसका लेखा जोखा रख दो, कितना बैलेंस में जुड़ा हुआ है। आपां जेड़ो करां जेड़ो भरणो साहब, क्योंकि आपां कोई हाथे गलत करियो तो गलत रो नतीजो। सुबह सुबह रो टाइम कोई भाई साहब गी परा दुकान माथे शक्कर लावणे। बोले, सेठ जी किलो शक्कर देवो। सेठ जी शक्कर तोलने लागा, जण भाई रो उणियारो देखियो, हो, ये तो डूडिया नी ढाणी आयोड़ा है। एने कांई ठा पड़े, कंप्यूटर को कांटो हो, नंबर लागोड़ा राता राता प्लेट आळा, ताकड़ी कोनी, नंबर लागोड़ा कांटा में। कियो कितनी शक्कर? बोले किलो। सेठ बड़ा होशियार, शक्कर दे दी 3 पाव। कितनी? अब नंबरां में ठा पड़ी कोनी यार, बे 3 पाव री थैली गांठ दी रा न रवाना विया। सेठ पूछ्या, अरे 40 रुपया कुण देई? चौधरी बाबा बोल्या, सेठ जी, रुपया तो मैं ट्यूबवेल मातूं आई गयो, ट्यूबवेल मातूं आयो, काले आतोड़ो मैं थारे रुपया पकड़ा देऊं। वो ठीक काम करियो सीबीटी वाळो कलेक्शन। वा लिया, लिया घणा और ले, एक जाल आ जाए और। हाँ भाई, कंडक्टर प्रकाश। टाबरां टपा कोनी रे। अरे गाँव रा टाबर हो गया, थाने नींद कट गई रे। ये थारा नाव रे अकाउंट करो हो जाओ। प्रकाश भाई, 1 मिनट बैठ जाओ यार, भजन गावां जण कलेक्शन कर ले, 1 मिनट बैठ जाओ। हेंगा रो ध्यान थारा में रेगो जण, मैं एकलो बैठो बैठो चौकड़ियां खोदूं। अब रात रात गंगानगर हूं मारू चारा री झाल कोनी मंगाईजे। भजन गाऊं ना बिण टेम हरू कर देवो। हां, कोई बात नहीं, आप पुण्य रो काम कर रिया हो। अब बोलिया के 40 रुपया दो शक्कर का। बोले, आज मैं लायो कोनी, काले सुबह आतोड़ो थाने 40 रुपया पकड़ा देऊं। सेठ बोलिया, भाई मैं सुबह सुबह पहली ग्राहकी है, उधार उधार देऊं कोनी। शक्कर किलो, शक्कर दीवी 3 पाव, रुपया मांग लिया 40, अरे मैं उधार देऊं कोनी। अरे धोकड़ जी, ढाका साहब बोलिया, सेठां, किलो शक्कर तो उधार कोनी देवो, पण कणी ढाका री ढाणी आवो ना, जण किलो घी लेता आईजो। के हां, किलो घी महेंद्री बाई कनो, रुपया दीजियो 2 महीना, मारी छाती है, थाने 2 महीना उधार दियो घी। 2 महीना रुपया दे दीजियो, मैं कोनी मांगू थारे कनो घी रा रुपया। थे तो 40 रुपया उधार कोनी राखो, पण मारो व्यवहार, मैं 2 महीना 1 किलो घी दे देऊं। अब चौधरी साहब तो ढाका साहब घी लेर निकल गया, माफ करना, शक्कर लेर निकल गया। अब वो सेठ हाथों हाथ मुनीम जी ने बुलाया, बोले, मुनीम अठे आओ। बोले, कांई? जाणे कुण है? बोले, हां जाणूं, धोकल जी ढाका है। तो अरे ढाणी जाणे? बोले, जाणूं। तो बेटा एक काम करना, भरणी लेर जा और किलो घी लिया। सेठ बोलिया, 40 रुपया में 2 महीना चूर चूर चूरमो ठोकां तो कई आलो आवे। पांचों आंगलियां घी में, माथो चरी में राखां। हाथों हाथ वो मुनीम भरणी ले रवाना वियो और बिने पाछो हेलो करियो, अरे पाछो आओ। ही जावे, घी लाऊं जावे? बोले, हां। देख, घी तोले ना उठे ढाणी ढपाणी में, जणे बेटा ताकड़ी हूं तोले, ताकड़ी हूं। यार ताकड़ी के चेला के बेटा बेरिंग ने बोल्टू टांक्योड़ा, बोल्टू। काण घणी वे, काण, काण। देखो, आप काण कर दी, पाव शक्कर गिटगो। है, लोगां में गलती काढे। ताकड़ी में बोल्टू घणा बांधियोड़ा, हीधी डांडी वे तो घी तोलाजे। एर बेटा ध्यान राखजे, भरणी को धड़ो करजे बाजरी का दाणा हूं। बोले, हां। यार और ध्यान करजे, ढाणियां में बाट लोहड़ा आळा कम मिले। मंगराळा गोळिया, भाटा रा अंदाज रा बाट घणा वे, तो घी केड़ोक तोलावे, होशियार क्यों? देख, ध्यान राखजे, देख, देख। खुद चोर वे जण लोगां ने बेटो हगळां ने चोर गिण्या करे। अब वो भरणी लेर गयो, बोले, ढाका साहब घी तोलो। अरे, आई क्या कहा? अब बराबर ताकड़ी बताई, डांडी सही है? बोले, हां, हीधी है। भरणी रखर सामी गंवां का दाणा रखर धड़ो कर दियो, बराबर बराबर। अब घी घालियो भरणी के मांय अंदाज हूं। घी घाल ताकड़ी ने रखर चौधरी साहब मांयला पाड़े बाट लेवण गया। 15 मिनट फिरिया, पण बाट कठी बोरियां रे आळे पड़ियो लाद्यो कोनी। तो मुनीम बोलिया, अरे कांई हमारो मोड़ो वे, जल्दी करो नी। बोले, मुनीम जी, बाट कोनी लादो। मुनीम बोलिया, बाट को कांई कनपट्टी फोड़ो? आ किलो शक्कर लाया, हामी शक्कर रखन घी तोल दो। भाई, शक्कर की तो गांठ ही खोली कोनी। सेठ जी तोली, यार, अपणे बाट नी वी और शक्कर ही वी, अपणे तो किलो घी चाहिए। जरूरी है बाट को लिलाड़ तो फोड़नो कोनी, शक्कर रख दो। अब शक्कर कित्ती, जण घी कित्तो आई। बस जेड़ी करणी जेड़ी भरणी। आप कोई ने धोखो दियो तो धोखो तैयार है, नफो तो मिलणो ही कोनी। इमें तो लिखा पढ़ी कर लो भले आप। कोई ने सतायो तो सताणो तैयार है। आपने कोनी छाईजो नी गोल्ड मेडल दे खांधा माथे स्टेडियम में खड़ो करन। आपने उसको सताया, आजा तेरे को गोल्ड मेडल दे कनपटा में। अब 3 पाव घी तोलार माथे दे प्लास्टिक री थैली, ढकणो देर आयो दुकान माथे। सेठ बोलिया, ताकड़ी बराबर ही? बोले, हां, डांडी हीधी। धड़ो करियो? बोले, हां। बाट लोहड़ाळो हो के भाटाळो? कियो, दोनों ही कोनी आ। कियो, जर घी क्यों तोलियो? बोले, घी तो पते शक्कर दी जो हामी शक्कर मेल तोल काढियो। क्या करम ठोक रह्यो, शक्कर तो 3 पाव दी, थारो पाव घी गिटगो। रुपया पूरा 700 देणा पड़ी, 700 धोकल जी ढाका ने। हां, तू धोखो करियो तो धोखा रो धोखो तैयार है। जण महात्मा के, कबीर कमाई आपणी कदी न निर्फल जाए। आप जेड़ी कमाई कर रिया हो, बी कमाई ने कोई खावणियो कोनी साहब। पुण्य करियो, 500 दिया चाहे 100 दिया, तो ए 100 आडा आणा ही आणा साहब, इने कोई रोकणियो कोनी। क्योंकि आपां गौ माता रे नाम रा दिया। आ मां कोई री झोली खाली कोनी राखे। 100 कोसां पीछे धर दो तो ही मिले अगाड़ी आय, क्योंकि भगवान कोई न कोई रूप में घर में नौकरी लगा दे, घर में हाक बाड़ी में दे दे, 500 पूळा बत्ता हो जाए, तो ही भगवान आपां री भरपाई कर दे। करणी करे नर मत डरे, तू करके मत पिछता। बीज बायो बबूल को पछे आंबा कटाऊं। करणी करे नर मत डरे, करके मत पिछताय। अरे खेत में तो बाया बौलिया अर पछे आंबा कटाऊं। अब खेत में बौलिया बाया अर लुगाई ने उठे मिस कॉल करे, भरणी धोयोड़ी राख, बढ़िया केरियां लागी जो अचार घालां। अब बौलिया रे कद अचार लागतो साहब, लेकिन जेड़ी करणी जेड़ी भरणी। महात्मा के भजन में समझावे रे भाई। ए जी भाई मारा लेवो लावो मिनखपणो। आज भगवान री बहुत बड़ी कृपा कि आपां ने भगवान मिनखपणा में भेज दिया। बाकी मिनख तो तरसे साहब सत्संग ने। देखो राईकाबाग स्टेशन माथे 35-40 जणा हुता, हीरां ते कटोरो मेल्योड़ा। बाने पूछो, भाई साहब, जिंदगी में कदी भजन देखियो? बोले, नहीं। कांई देखियो? उगता ही कटोरो, दिन आता ही कटोरो। बारे कर्मां में कोनी लिख्योड़ो भजन। डूंगरपुरी जी महाराज बाड़मेर तारा तारा मठ में संत हुआ, लिख्यो, ए जी भाई म्हारा लेवो लावो मिनखपणो, पाछो ना मिले जी, लेवो लावो मिनखपणो। आप लोगों। अरे थाली ले जाओ, थाली ले जाओ। आवे जो कोई हक रहा, वो तो पुण्य कमीशन जुड़े भगवान रे घरे। अरे लेवो लावो मिनखपणो तने फेर ना मिले जी, लेवो लावो मानखो तने पाछो ना मिले जी, जी। ओ, आंबा ने छोड़ नुगरो बवळियो चढ़े रे। अरे झाड़ो नी जण बिच्छूड़ा रो सांपां सूं लड़े रे। आदमी। ए जी मोतीड़ा रा आखा नुगरो, अरे घटी में दळे जी, मोतीड़ा रा आखा नुगरो, घटी में दळे जी। भजनां वाळी भेळ्या नुगरो, भूतां सूं लड़े जी, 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 ओ जी, ओ जी। क्या बात है। ए जी सोनो कहीजे, अरे सोनो कहीजे, सोलवो कई पीतळ भेळ करे। ए जी सोनो कहीजे, सोलवो कई पीतळ भेळ करे रे। अरे बाबो डूंगरपुरी बोलिया तू भजनां सूं तीरे रे। अरे ले ले रे, ले ले, ले ले लावो, ले ले लावो, ले ले लावो, मानखो तने पाछो ना मिले जी। ओ जी, ओ जी। बोलो भोमिया जी महाराज की, साचे दरबार की।